जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। संगवारी हो, जैसे कि आप मन ला मालूम है, हमर घर होवत हावय मोर भाई के बिहाव। तो बिहाव के बीच में एक ठन उपास पड़िस हे, जेला हमर छत्तीसगढ़ में सकट के उपास कहिथे। ये दिन जो है वह चांद ला दे के, अर्घ दे के पूजा पाठ करथे और डोंगा बनाथे, जेमा एक में पानी, एक में दूध और नियम नियम के साथ में होथे। तो देखो, हमर घर में भी पूरा तैयारी हो चुके हे, जितना भी सगा मन हावय, सकट के उपास रहिथे। अउ तिल के भी महत्ता हे, ये दिन तिल के लड्डू के ही खाथे, फरहार तोड़थे। दिन भर उपास रहे के बाद में शाम में भी आप हा फल खा सकथव और लड्डू बस खा सकथव तिल के। तो ऐसे सब रहिथे एमा। तो देखो, तैयारी तो मस्त चलत हावे, देख सकथव आप मन, एकदम सब झन लगे हावे तैयारी करे में। और देखो फिर एकर पूजा कैसे होथे। हाँ यार, आपका शॉल को दीदी। या। बेटा मन कैसे उपास रहिथे ना, वो बेटा मन हा एमा अरघ भरही। अच्छा, हाँ, महूँ रहत रहे, हाँ, पिछले साल से डॉक्टर मना कर दिस। वाह। लेकिन मोर बेटा नहीं आए, तो मैं मोर बेटी से कर। अच्छा। नहीं बाबा। ये तो एटीट्यूड वाली है। मम्मी को बोल रही हूँ, मैं दोनों से करवाती हूँ, घर में भी रहती तो भी दोनों से करवाती हूँ। देख, छत्तीसगढ़ी बोलत कतना अच्छा तोर मैडम मम्मी हा। अब वो हमन स्टूडेंट नो हन तोर ना। मोर बेटा भी रहिथे ना, तब मैं मोर बेटी से भी करवाता हूँ घर में, और यहाँ तो मोर बेटा आए नहीं है, तो मोर बेटी से भी करवाहूँ का। तो देखो, अभी आप मन ह ब्लॉग में बने रहा और देखो। समोसा, समोसा। देखो संगवारी हो, हंसी मजाक, सब उपसहीन मन के तिल के लड्डू आगे। कैसन का लड्डू हो? सकट के पूजा है, सकट के। और देखो। 1 रुपया दर्जन के रे। 50 रुपया, सस्ता वाला नहीं बेचन, महंगा वाला है। देखा, अपन देवर के शादी में केला बेचत हे। चलो, महूँ एकर मन के पीछे पीछे जाथों, आप मन ला दिखाथों। वैसे ना, देखो, खाना वाना में सब, आज तुमन का बेचत हो सब? कतरा, कतरा, कतरा। हाँ। ये दे, हमर जीजा अभी खाना परोसत हे बा भाई। ले ना, पहली उपास वाले मन के देखन दे का का है। मेन्यू में क्या क्या है, छुटू बता। ये है संतरा, ये है और ये लड्डू है, ये केला है और सिंघाड़ा भी रखाने वाला है। हाँ, देखो, तो ये सब सकट पूजा की तैयारी है संगी हो। स्वेटर पहन ले भाई, रोटी खा डाल है। हाँ, का तैयारी चलत है अभी? ए दे, दिया लगावत हन, सकट उपास हन, तेकर सेती डोंगा बनाए हन, पूजा करे बर गौरी गणेश बनाए हन, वो में दिया लगात हन अभी। फिर सब मिलके सुग्घर पूजा करबो संगवारी हो। देखो आपो मन, मेरी महतारी भी आ रही है। ए, कहाँ जात हे बा, वो तोर बहू? अच्छा, सब ला चंदा के अगोरा हे संगी हो। परोसत हस? मैं अचार पकड़ो छो तो हमर बगीचा के। अरे वाह, संगवारी हो। भैया, भैया, हमर बगीचा में के ठन पेड़ हे, हमर आम के बगीचा है ना यहाँ। 12-15। हाँ, संगवारी हो, कभी आप मन ला लेके जाहूँ, आम के दिन में आबो तब घुमाबो संगी मन ला, है नहीं भैया? लेकिन हमर घर बगीचा भी है संगी हो। पता है, चांद उग गे हे। देखत संगी हो आप मन ला, ये देखो सब झन आ गया पूजा करे बर, चाची मन सब झन। सब झन पूजा करे बर। देखो बाकी मन, देखो पूजा के शुरुआत हो चुके हावे, अर्घ दे के। देखो संगवारी हो, ए मेर सब झन लाइन से खड़े हुए अभी। हाँ, देखो पूजा करही अभी। फूल चढ़ा लो। आई तो तिल में अरघ देबो या तिल में अरघ देबो तो हो, पूजा शुरू हो गए। हाँ? तो स्टार्ट कर दिए पूजा। देखो चाची मन भी सब झन करत हे पूजा। तुम लोग वो चंदन वंदन नहीं लगा रहे हो? हाँ, लगाएंगे ना, उधर शुरू होगा। या एती बर चालू होगे संगी हो, देखो ऐसे पूजा होथे। नहीं जाना, देही में एकला लगा। मालूम नहीं। ये देखो, एती अर्घ देवत हे। ए, मोर साथ मस्ती करे तो कैसे किया है? मानसी। इस साइड आ जाना किट्टू, इधर से डालना, इधर से आ जा। एकदम रौनक त इतना अच्छा लगत ना, सबके सब एक साथ में पूजा करत हावे। मतलब ऐसे बहुत सौभाग्य के बात है, बहुत ही ज्यादा कि पूरा परिवार एक साथ सकट के पूजा करत हावे। तो देखो हमर पूरा परिवार के मन हावे में। आप ऐसे तो करो मामी। अचरा म करथे रे, अचरा म करके। हाँ। बेलपत्ती पकड़ो, बेलपत्ती पकड़ो। बेलपत्ता कैसे पकड़ो, पानी इस पे गिरना चाहिए। रुको, उन लोगों को करने दो। चलो, अब ओला धरवा ना ओदे। हाथ लगवा ना ओला। तू भी हाथ लगा लेना विशु। चार में पूरा डाल दो। पूरा चार में पूरा डाल दो। अरे। ये ले विशु। कहाँ गए वो हो? किट्टू इधर देख तो। तीन बार में पूरा डालना, दो। अब पानी को भी। ले खींच इसने। ले मम्मी, इसने। चलो। ले, मैं वीडियो में भी लेवत हों नोनी तोला। दू ठन उतरा हे मेरो। चलो, एती आरती होवत हे। चलो, गणेश भगवान की जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। दयावंत चार भुजाधारी, मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी, मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। संगवारी हो, मोर भतीजा ल देखव, सब मन ह एती पूजा करत हे, तो सब झन के जितना उपासीन हे, ओकर पूजा करत हे। माताओं की पूजा कर रहे हैं। झन फलहार करे बर एमेर बैठे हे संगी हो। का खात हवो? हैं? लड्डू? सब, आई, अरे तू सामने में कैसे आ जा रहे हैं? किट्टू आना, तू भी खा ले आ। फ्रूट्स। आप सभी मेरे छोटे पुत्र आकाश वर्मा के विवाह के तिलमाटी, चुलमाटी, मायन में आप सब उपस्थित हुए। और ससुराल में गाना बजाना होथे, कैसना लागथे? में आप सभी ने चार चांद लगाए। आप सभी ने हम सभी को आशीर्वाद प्रदान किए। अरे भैया, किए। साथ में सकट है ना, सकट उपास में बहुत मजा आई। उपवास रहते हुए आप सभी ने भगवान की आराधना करते हुए, विशेष साधना करते हुए। जेन मन मोर से बहुत पहले से जुड़े, ओमन ला पता होही कि मोर फैमिली जो है वो संगीत वाले भी हरे। मोर सबसे छोटे चाचा, सबसे छोटे चाचा तबला में बहुत उस्ताद हेवय। और बतावत हंव आप मन ला, हर एक झन ला अलग-अलग इंस्ट्रूमेंट, गाना, सब चीज आथे संगी हो। तो ना का हे, हमर यहाँ बड़े पापा से लेकर पापा, चाचा, बुआ, सब झन गाना गाथे संगी हो। सब में कुछ ना कुछ खूबी हेवय। अउ अभी के लइका मन पढ़त हावय, लेकिन सबला संगीत से प्रेम जरूर हावय। तो देख सकत हव, चाचा ह अभी तबला निकाले हे। हो सकथे धीरे धीरे सब जुरिया के गाना बजाना भी कर सकथे। उस्ताद ला भी बहुत अच्छा लगा बजाना। संगवारी हो, ये सकट के ब्लॉग आप मन ला कैसना लगिस हे जरूर बताहू। यही मेर खत्म करना चाहत हूँ, काबर कि बहुत लंबा, बहुत सारा आप मन बर ब्लॉग लेके आना है, कल भी बनाना है। तो सकट के ब्लॉग यहीं पे सिरवावत हव। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। लेकिन आप मन हा बने रहू ब्लॉग में, काबर पता है? काबर कि अभी बिहाव के बहुत से नेंग जोग आप मन ला दिखाना है।